काकरो कहे ल काकरो जनम नी होय, काकरो कहे ल काकरो विवाह नी होय, अउ काकरो कहे ल कोनो मरे नी। उसने होतिस दुनिया म कोई नी बांचते, सबके दुश्मन। हाँ? त गा, हमर का दुश्मन नी होही? महाराज के महाराज दुश्मन, एकर चलथे रे हमन मरिच जती ते हमर बनतिस कइसे? है नी? त गा, रामायण वाला के रामायण वाला दुश्मन, कइसे? बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। हाँ, भोरहा मत रबे, घरो घर के बुता हे। वो तीजा जल्दी बहू नी तो सास बखान, एकर रोना परे ते अतका दिन होगे नी आतिस या। सरी सबके बहू बेटी आगे, एकरे छमई के कहा। अउ आगी लगाय ल परोसी अउ आय। आगे तोर बहू आही परोसी, त नी जानबे दुख ही, जान सुन के आय हस। कइसे? वो सास के अउ करेजा म आगी बारत हे। हाँ, आगे तोर बहू कथे कना ही, सबके बहू बेटी तुंहर घर आवा, मैं के हाँ आगे। दू दिन रही, तीजा रहिसे आगे, मैं दबा के रखे हूँ, कहात रथे। ओला अउ आगी बतात हो। कइसे? वो बखानी बिचारी। अब वो बहू आई नी, घर डेरोठी म पाँव नी राखे, ओला लड़ावा, तोला त अब्बड़ बखाने रे, तोर सास ह। दे दे। वो बिचारी रोटी धर के आथे, ते ओला दे दी, सास ल नी दे हो। ऐ नी, एकर रोना परे ते ह, सबके मइके माई ते हमन नी जाबो या? एक दू दिन नी रबो? खाय के जुआन खांसथे, कन मुर्दा निकले ते खाय। अउ सास के बखाने ले बहू मर जाती, बहू के बखाने ले सास मर जाती, त दुनिया म कोनो बांचते न का कथों। काकरो कहे ल कोनो नी मरे। कइसे? वो सब भगवान के हाथ बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने होतिस ते तो कोई चीज नी बांचते न गा। माता मन तो हर रट रट ले फोरथे एला। वो कतको जुआन हो, अइसे करही पट ले फूट जाथे। हमन पिराथे भाई, तुही मन सको। कइसे? त काकरो कहे ल कोनो मरतिस त बांचते न कोनो, अइसन नहीं। काकरो कहे ल काकरो जनम नी आय, बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल नी आय, हाँ? ते सोचबे तब वो नी हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक वो नी सोचही नहीं, जीवन सफलता नहीं हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन रात दिन भले कथा सुनाथन, लेकिन ओला जीवन में अमल नी करन ना। भगवान राम के अवतार है नी, चौथा पना में दशरथ के चुंदी पाक गे, तब वो भगवान के अवतार होइसे। त दशरथ अउ कौशल्या का पाप करे रिहिस होही ददा? ओमन तो वरदान मांगे रहिन हे कि अगले जनम में मोला पुत्र रूप में मिलबे कही। अउ शादी होतिस, साल भर नी बीतिस, आ जातिस। त वहाँ आधेर उम्मर होगे, चुंदी पाक गे, तब भगवान असन के अवतार होहे। त हमर घर के बेटी बहू मन के गारंटी का साल भर में लोग लइका आ जाही कथों। त आजकल के सास मन उसने, उही कहिन कुछु ते। सब घर नाती नातरा आगे, बहिनी हमर घर कहिन, त तिही बना दान ना। कइसे? साल भर के गारंटी, बेटा बहू के लोग लइका आ जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन जरूर कथा सुनथन, लेकिन जीवन में अमल नी करन, इही दुख के कारण हे ना, है नी? रानी, राजा के अब्बड़ सेवा करे, राजा धर्मात्मा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रजा ल पुत्र भांति सेवा करत रहे ददा। अजी जासु राज प्रिय प्रजा दुखारी, राम हो सिया राम। जे राजा के राज में प्रजा दुखी हे, तो राजा ल नरक भोगना पड़थे। वेद पुराण बतात हे रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियानी करना हे, कइसे करना हे, तब वेद पुराण पढ़ ले ददा। रामायण खोल ले, तुलसीदास लिख दे हे, जेकर गांव में सियानी करत हे अउ गांव के जनता दुखी हे ना, तो सियान ला नरक भोगना पड़ही। घर के सियानी करत हा, कइसे? अउ परिवार दुखी हे, तो घर के सियान ला नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियानी करना कोई मामूली बात नहीं हे। सियान अउ घुरवा, नानचन लइका कही तेकरो बात ला तोला सुनना हे। सही बात हे ता, कइसे? अउ आजकल ते सही बात ला कही देबे तो हमर असन सियान ला बोलबे ते हरे कहात रथे। अरे भाई, सही बात ला तो लइका घलोक बोल दिही का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सियान अउ घुरवा कथे, जइसे घुरवा में ते कहीं फेंक दे, वो पचो देथे वो। कइसे? हाँ, वो खातू बना दिया, वो खातू ल उल्टा कर दे, तू खा। कइसे? वो अनुपयोगी हे नहीं, बेकार हे दुनिया भर, ते कचरा ल फेंक दे, ओला उपयोगी बना देथे। सियान के उही बात हे। कइसे? वो गलत आदमी घलोक बोलत हे नहीं, तेला अपन शब्द में अइसे सुधार दिही, त ओला क्षमा मांगना पड़ जाही। उही सियान हे ददा। त आजकल बड़ विचित्र हे, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी। कोनो बड़े आदमी गलती करही, त ओकर मीटिंग वीटिंग नहीं होय। ओकर हो गे मीटिंग का, त कहाँ रे, त हमन निपटा देन का। अउ कोनो छोटे आदमी गलती करन दे, अइसे मीटिंग करही, ते थारी लोटा के बेचात से डांट लिही नहीं, उसने सियान कीरा पर के मरथे ददा। रामायण में लिखा हे भाई, मैं नहीं कहात। अब घर के सियानी करत हो, दू झन बहू हे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले। घर के सियानी ल माता मन करथे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटकी अउ बड़की म अंतर कर दिही नी, त वो सास ह कीरा पर के मरही, ओकर बबा नी बाँचे। बहू दोनों तोर हरे का? अब ओमे अंतर करे का जरूरत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, त सियान ला, हाँ, सब ले एके लाठी में समोखे लागथे ओला। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजस कछेरी जाय, कछेरी ले घर आत हे, राजमहल में आराम करिस त रात के नारी मन दोनों सेवा करत हे, बड़े रानी मस्तक दबात हे अउ छोटे रानी चरण दबात रहय, पति चरण सेवा करत हे। अजी एक ही धरम, एक व्रत नेमा, राम हो सिया रामा। रानी के आत्मा दुखत हे, बड़े रानी के आंसू हा टपक गे गा मस्तक में, बड़े रानी मस्तक दबात। अउ लीलावती ल कोई मतलब नहीं हे। हाँ, दोहो दोहो खाय अउ सुते दुखही। ओला लइका से मतलब, न पति से मतलब, कोई मतलब नहीं। बड़े रानी ल दुख हे। अब बड़े रानी के आंख के आंसू टपक गे कहाँ? मस्तक में। राजा उठ गे, रानी, कहीं चीज के दुख हे ते बता। भगवान के दे राजपाट सब हे, सब हे महाराज। सुंदर देवता बरोबर पति मिले, लेकिन का करबे, नारी के जीवन कब सफल होथे? जब पुत्र आथे तब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोन जनी का करम करे, एक झन तो बेटा भगवान दे देतिस। तब बड़े रानी किहिस ते बात ला राजा कहे लग गे, भगवान के हाथ बात हे वो बाल बच्चा देना। अउ तोर मन अशांति हे, त जाबो काली कांसीपुरी जाबो, हे नी? हाँ, कांसीपुरी जाबो, चल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कथे, ले ठीक हे भाई, चल देबो, का होही। तहू जाबे छोटे रानी? कथे, तब जबरदस्ती हव किहिस ओ, ओकर मन नहीं हे, तब वो कइसे करी? अब ये जही त हमू मन नहीं जाबो, दर्शन नहीं करबो, घूम घुमा के आबो कहीं। उसने कई झन पूजा करे ला आय भले रही, हाँ, लेकिन उकर ध्यान अंते रथे। भाई आज पहली दिन हे माता के दरबार, 9 दिन लगही, कम से कम 9 दिन में आत हो त बिल्कुल सात्विक विचार से आओ। अब जइसे सोचबे तइसने देथे वो, हमें बता दे, हाँ। एक झन लइका ल धर के आय कथे, गइस ने दुर्गा बइठे रहय, महिषासुर ल अइसे भोसत हे तइसने। अब एक झन टूरा ल धर के आइस, वो टूरा रहय पुच पुचहा, ओकर लइका ह, ओकर लइका अइसे देखिस त दुर्गा माता ल नहीं देखे हो, वो भोसे रहय तेला देखे, से करे हो, हाँ, बड़ बड़ मेछा। त वो ओकर दई दुर्गा माता ल पाँव परे, त वो टूरा कहा, "ए माँ, ए माँ, कइसे?" "उ दो हमर बाबू सही दिखत हे।" ओकर ददा के घलोक मेछा रहय उसने, हे नी? त लइका के ध्यान का में हे, ओ मेछा में। अब महिषासुर अइसे करे त भोसे रहय, ते लइका उसने 9 दिन ले उसने किहिस कथे हो। तग, "ए माँ, ए माँ, कइसे?" "उ दो हमर पापा सही हे हो।" से कह, "चुप, दोकहा, तोर पापा घर में ही इहाँ भोसाय रही।" कइसे? तब साथ में लेगबे ना, त साथ में जात हे, तेकरो विचार ह साफ रहय। ते बने मन लगाथस नहीं, त दूसरा बिगाड़ दिही, कइसे करबे? एकर सेती पूजा पाठ हमेशा एकल होना चाहिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, कोन जनी ओकर भाव का हे? त पूजा करत हो, भजन अउ भोजन, ये ह न एकांत में होना चाहिए, तब आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मनोकामना हे, कोन जनी का कर दिस। अच्छा, तोर मन लगे, ओतकी जुवार कोचक दिस त हे, गड़बड़ हो गे। होत बिहनिया राजा रानी स्नान ध्यान करिन, अउ छोटे रानी लीलावती घलो वहू जबरदस्ती। अब ले वो मन जात हे, हमू जाबो कहिके, ओकर मन नहीं रहिस तभो ले वहू तैयार हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथी घोड़ा रथ में जाबो कहिके, वहां थोरे जाबे, पैदल पद यात्रा जाना हे अयोध्यापुरी। राजा कथे, हाँ, छोटे रानी कहाथे, रथ तैयार करवाओ महाराज। कथे, हाँ, हाँ, हाथी घोड़ा नहीं त कइसे? अरे, कुछ मांगे ल जात हन त पैदल यात्रा जाबो। तैयार तो हो गे, फंस गे, कइसे करी? हम रथ में जाबो। तोर बबा हे, रथ में जाबे? इहाँ भगवान के दरबार में रथ में जाबे ते? पैदल यात्रा, याचक बन के जात हस, दुनों ह राजा के, हे नी, महारत हासिल करे बर जात हे। याचना करे बर जाना हे त पद यात्रा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा रानी, बड़े रानी, राजा अउ छोटे रानी पाछू वहू चले लग गे। भगवान विश्वनाथ के दरबार जात हे, भोलेनाथ के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। शिव जी के दरबार, विश्वनाथ महाराज के दरबार चले लग गे। मंदिर में घंटा बंधा हे दादा, बड़े वाला घंटा, फना ना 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 ना। मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, अतकी बनी छिनी ले छेरी घंटी का। भाई, मंदिर वाला में जात ह त बड़े वाला घंटा, ठना ना ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर, अउ रानी पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लग गे। माता मन के मर्यादा ये दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे देवा में बाग। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, ये दे, गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग पोरसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नइ आथे, ते ढांके रथे, गड़प। बिजली खंभा म झपा जाय के। नावा नेवन्निन बहू ह, आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा, कोई मतलब नी बदा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कह दिस, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। कैसा लगा मेरा मजाक? अउ अतकीच आदमी थोरे गा, चिखली म अउ हे, कई झन आबे नी करे। अच्छा नहीं है, कुड़ेरा वाला, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों ते। अउ सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रानी सुंदर मुंह ढाके हे, पूजा पाठ के सामान धरे थारी म अइसने। ये दे, तहू मन अभी पूजा करे लहू 9 दिन। अच्छा नहीं, आरती होत हे। कतक जोरदार भगवान हे हाथ ल बनाए। हाँ? छट्ठी जाथे तहू मन दार चाउर धर के जाथे। अच्छा ना रे, छट्ठी नहीं जाथे। जोरदार भगवान हाथ रेंगबे तब अइसे अइसे करबे। ये दे, ये हाथ ल जोरदार बनाए। कोन हो रेंगे? जे रेंगे ते अइसे अइसे करे। ये दे, एला बनाई ते बनाई से हाथ बिन कब्जा कपाट। ये दे, लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा हो। ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुने को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। नी त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद पारबे कहे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रहे। ये तन ल भगवान अनमोल बना हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी विराजमान हे तिहां, अभिषेक करे लग गे भोलेनाथ के दरबार में। तब भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। सुंदर जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोआ धोआ चाउर, आराधना करिस हे। ये छोटे रानी वहां पाछू में खड़े रहा, पांव पर सहयोग नी करतिस गा, दोनों झन के पति ददा, हे नी? एक झने हाथ ला डाल लेतिस, एक झने हाथ ला। तब वो बड़े रानी अभिषेक करत हे राजा सन में, त ये पाछू डहर। हमन एक के झन करबो न खा दे। अरे पति सन में करबे त तो पूर्ण होही, त सउत के डहा बड़े। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हे नी? ये बात। अब पूजा करे लगे शिव जी प्रकट होगे ददा। ओतकी जुवार। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। त्रिशूल, हे नी? डमरू, गला म सांप। इति देख ना वो सांप निकले, अंते ल देखथस। कोचक तो ओला, ओला। इति ल देख सांप निकले हे का? अंते ल देखथस, हे नी? शंकर जी गला म सांप हे, डमरू त्रिशूल धरे हे। राजा अउ रानी हाथ जोड़ लीन, वो पूजा करे नहीं हे ते पाछू में हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी प्रकट होगे, प्रकट होइस तब कहे लगे, राजा, मांग बर का वरदान चाहत हस? कहे लगे, महाराज, मोर राज में तोर दे अन्न धन राजपाट सब सुखी हे, लेकिन हाँ, पुत्र बिना मोर जग अंधियार हे महाराज, मोर बिना उत्तराधिकारी, मोर बाद अयोध्या के गद्दी म कोन बइठही? कहे लगे, जा मेरा आशीर्वाद, हे नी? तो सुंदर पुत्र मिलही या। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब पुत्र मिलही किहिस तहन रानी राजा पांव परिस, शिव जी अंतर ध्यान होगे अउ निकलिन तहन ये खुश रहिस। ये दुखही एके झन पूजा करहूं किहिस ते। अरे पति के सन में वहू रहतिस तब दोनों झन ल देखतिस ते दू पुत्र होतिस कहि देतिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हर चीज में सहभागिता रखो, परिवार के साथ में पूजन करबे तेकर अलग फल मिलही, अउ एके झन पूजा करबे तेकर अलग फल मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गांठ जोड़थे, पति अउ पत्नी गांठ जोड़थे नी, कहीं पूजा होथे त गजाननम भूत गणादि सेवितम कपित्थजम्बू फलचारु भक्षणम उमासुतम शोक विनाश कारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता, तोरण देवता, हे नी, अइसे तइसे करके 400-500 जम जाथे। वहू देबे ते उपरहा हे वो। कइसे? भाई भगवान ला अइसने थोरे पूजा करबे यार। अतका धन दौलत दे ते काबर हे? अउ नहीं 50 रुपया चढ़ा, उही समझ के चढ़ा हे बिचारा। हे नी? अब शुरू करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात हे नी? अब पूजा पाठ होइस हे, अब ये गीत गा, ये हलई ठनन ठनन, शंकर जी भजन करइया हे, प्रगट होगे त होगे, वो ठेका ले का घेरी बेरी प्रगट होय के। फेर गुस्सा होगे शिव, कोन आगे रे? फेर आँखी ल मुंदे ल धरत होता। फेर प्रगट होइस, हे नी, देखथे त ओकरे पत्नी। "ते कोन हस?" कथे, "मैं राजा के पत्नी।" "त ओतका जुवार ले का करत रहे?" "अरे, एके संग नी आते।" "त का मांगबे बोल?" कथे। "ओला का दे हस?" कथे। "ओला बेटा दे हंव।" "हमू ल दे" किहिस वो। मन में क्रोध रहय ओकर, देख, ओला दिस हे त महूं, भाई ते करमे नी करे त कइसे जबरदस्ती दे दिही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ वो छोटे रानी लीलावती रहय ते कहे लग गे, "हमू ल दे।" "ओला कइसे दे हस?" मन में क्रोध से मांगत हे ना वो, प्रेम से नी मांगत हे, क्रोध से। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। रावण उसने गुस्सा में भजे, है नी? "अरे, उस बनवासी को श्री राम मत कहो, राम कहो," कहा। गुस्सा में भजत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, प्रेम से भजतिस त भगवान अइसने दर्शन देतिस, अउ क्रोधे क्रोध में भजिस ना, त आखिरी में, हाँ, प्रतिद्वंदी बन के ओला मारना पड़ गे रावण ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे भजन करबे तइसने पुण्य मिलही ददा। ए, कहाँ जात हस? घर जात हस? आही, आही का? हाँ। आबे त ठीक हे भाई, मैं कइसे लइका लोग ला धर के जात हे कहे। हाँ, आही, आही। हाँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर, शिव जी कथे जा तहूं ल पुत्र मिलही किहिस। मन में विकार हे ना, अब विकार ल लेके वरदान मांगत हे, जा तहूं ल पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, हमू ल पुत्र मिलही कहिके मन में अहंकार हो गे। अब आय लग गे ददा, दोनों शिव जी कृपा से दोनों, हाँ, गर्भवती हो गे, लीलावती अउ सुमति रानी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत। छोटे रानी गर्भ बढ़े लग गे, बड़े रानी गर्भवती हे, दोनों रानी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा के मन आनंद हो गे, हे भगवान, देख तो शिव जी कृपा से मोर दोनों रानी गर्भवती हे, लेकिन आचरण में फरक हे ना। गर्भवती हे ते माता मन ला भगवत कीर्तन सुनना चाहिए, सुंदर भगवान के बाल रूप के दर्शन करना चाहिए, राम जी के, कृष्ण जी के, तब वो लइका उसने सुंदर बनथे दाई ददा। हाँ, त सुमति रानी भगवत कथा करय, हे नी? हाँ, रामायण सुनाथे, भागवत सुनाथे, भगवान के दर्शन करथे, वो मोबाइल बंद कर, बंद कर ओला, पाछू देखबे। हमर अब्बड़ अकन डला हे, 3 दिन ले देखबे त नी सिराय, हे नी? अभी संवत ला देख। हव, मोबाइल में मत लगे रहा, अइसे मुड़ी ल गड़िया के समझ जाय, मैसेज करत हे। भाई, एकर काबर आए हन, सब कथा सुने बर आए हन का? वो मोबाइल ल तो जीवन भर धर रहिबे, हे नी? तो कथा म ध्यान रहे, अंते नी। गर्भवती बढ़त हे गर्भ, 5 महीना, 6 महीना, 7 महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 7 महीना होथे तब सधौरी के नियम होथे, हे नी? हाँ, 7 महीना में तो सधौरी के नियम। हाँ, सधौरी खवाइन, ओकर बाद 8 महीना, 9, 10 महीना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अबक तबक समय आने वाला हे प्रसव। एकर मन में कुविचार हे छोटे रानी के, हे नी? ए लइका मर जातिस ते मोरे लइका राज करतिस। देख, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। एक काम करों, कइसे? हे नी, लइका ल कइसनो करके मरवा देथों, हे नी? अब मर जाही लइका बड़े रानी के, तब मोरे एके झन बेटा राज करही, अयोध्या के राजगद्दी में बइठही। एकर बेटा के रहत ले मोर बेटा थोरे बइठही। देख, एकर मन में डाह, वरदान मांगिस, तहू में कुविचार। अब गर्भवती हो गे, त वो लइका के बारे में कुविचार सोचत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गर्भवती हो ना, ते माता मन हर चीज ला ध्यान लगा के श्रवण करना, कथा भागवत ला। भगवान के बाल रूप के दर्शन कर, दूसरा के लोग लइका आथे, ओला मया कर, तब वो तोरो लइका ल दूसरा मया करही। अब मन में प्रेम जागही त वो लइका हा, हे नी, भक्तिमय जीवन बिताथे वो लइका। संस्कार ह दई के गर्भ से बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त प्रहलाद, वो कइसे वहा, वो तो हिरण्यकश्यप के बेटा ए, राक्षस के पुत्र ए तेहा, अउ राम राम कइसे किहिस होही वो? कइसे? त एक घांव बात हे नी, हिरण्यकश्यप तपस्या करे बर भरे चल दिस, राक्षस हे वहा, अब ब्रह्मदेव तपस्या करत रहा, तब भगवान विष्णु हा कौआ बन के आके बइठे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब कौआ बन के आके नारायण, नारायण कहे कौआ, एकर तपस्या बिगड़ जाएगा। काबर नारायण ला दुश्मन माने ना वो। हाँ, ओकर बड़े भाई ला हिरणाक्ष ला भगवान विष्णु माने हे, मारे हे बरहा अवतार लेके। नायडू जी सूरा, हे नी? ए पृथ्वी लुका दे रिहिस कथे, नानमुन राक्षस हे। हमन एक झउहा माटी लुका नी सकन। कइसे? एक पृथ्वी के वजन ला, ओला बोहो के लेके वहा, हे नी? लुका दे रिहिस वो, नानमुन बलवान हे। अउ हमन रोजगार गारंटी में 17 झउहा होथे भगवान कसम। 17 झउहा, वो डिपरा के डिपरा, गड्ढा के गड्ढा। वो मेट मन आही, एला अउ कोड़ कही, तोर ददा घर के देत हे। सबो झन कोड़ही, त इसने कोड़बो, हमेच मन मरत रहूं का। हमन झगरा म तैयार हो जाथन, हमन एक गोदी माटी ल बरोबर नहीं फेंक सकन। अब वो ह पूरा पृथ्वी ल उठा के लुका दे रिहिस, नानमुन पावर हे गा। तब भगवान, हे नी, बरहा अवतार लेके ओला मारिस। तब विष्णु मोर दुश्मन हे कहिके तपस्या करे ल गे हिरण्यकश्यप। अउ तपस्या करे ल गे त भगवान, हे नी, कौआ बन के जाय, अउ वो तपस्या करत रहय ती करा, "नारायण," अइसे कहय नी, गुस्सा जाय, "कइसे मोर तपस्या ल बिगाड़े ल आय रे?" फेर खेदे, फेर आय, फेर "नारायण," अइसे कहय, गुस्सा गे हिरण्यकश्यप, कहे लगे, "नारायण, नारायण बोलता है," अइसे कहय। अब अपनो बोलत हे ना, तपस्या करे ल गे हे, भगवान विष्णु के नाम ले बिना तोर तपस्या कइसे पूरा होही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।